शिक्षित व सभ्य समाजय् कला, संगीत नापं साहित्य नं सिर्जना जुयाच्वनी। साहित्यं समाजयात चेतना नापं मनोरञ्जन नं बियाच्वनी। साहित्य प्रचार प्रसार यायेत सफू पत्रपत्रिका जक पिकयाः मगानाः ई कथं रेडियोय् प्रचार प्रसार यायेगु व अझ व स्वयाः नं न्ह्याइपुक यइपुक स्वकुमिपिन्थाय् थ्यंकेत संकिपा दय्काः क्यनेगु नं याः। आः वयाः अज्याःगु ज्वलं फेसबुक, युट्युब माध्यमं नं प्रचार प्रसार जुया वयाच्वंगु खने दु। ई कथं विकास जुयावःगु प्रविधियात छ्यला वने फःसा झीगु पुलां साहित्य नं निम्हपिन्थाय् थ्यंके फइ धइगु छगू दसि थ्व फेसबुक नं जुयाच्वंगु दु। लकडाउन नाप नापं ब्वने न्ह्याकागु नेवाः लोक बाखं ब्वनेज्या नापं महासत्व बेसन्तर नापं अंगुलिमाल बाखं नं न्यने दःसा ज्यू धइगु न्यंमिपिनिपाखें कमेन्ट च्वयादीगुलिं थौं अप्वःसिनं न्यना वयाच्वंगु अंगुलिमाल बाखं ब्वने त्यना। आः न्यनादिसँ बाखं अंगुलिमाल। बाखं थथे न्ह्याइ। 500 दँ न्हापा कोशल राज्यय् प्रसेनजित जुजुं राज्य यानाच्वन। उम्ह जुजुया राजपुरोहित जुयाच्वंम्ह अन्तक ब्राह्मणया मन्तानी धइम्ह स्त्रीया गर्भधारण जुल। 10 ला दसेंलि चान्हय् अंग प्रत्यंग सम्पन्न जुयाः नं स्वये याइपुसे च्वंम्ह काय्मचा छम्ह बुल। उम्ह मचा बुइसाथ हे देशय् दक्व सशास्त्र ज्वालज्वालां थिनावल। पुरोहितं नक्षत्र बिचाः याना स्वःबलय् थुम्ह मचा भविष्यय् खुँ जुइम्ह धकाः सीका काल। वं लिपा थःत दोष मवयेमा धकाः कोशल राजायाथाय् वनाः थ्व खँ बिन्ति यात। जुजुं न्यन, केवल व मचा छम्ह जक खुँ जुइगु ला कि मेमेपिं नं खुँ जुइगु? पुरोहितं, केवल थ्व हे मचा छम्ह जक खुँ जुइगु खः। आः हे छलपोलं गथे याना बिज्याये माःगु खः, याना बिज्याहुँ धासेंलि जुजुं धाल, सुयातं नं छुं अपराध मयाकं दण्ड बीगु राजधर्म मखु। व मचा छम्ह खुँ जुलं झीगु राज्यय् छुं हानि जुइ मखु। लिपायागु शंकां आः दण्ड बीगु न्यायोचित मजू। उकिं मचायात आवंनिसें बांलाक स्यनेकने यानाः भिंगु संगत याकि धकाः सल्लाह बियाहल। पुरोहित जुजुयापाखें निश्चित जुइ धुंसेंलि मचायात बांलाक पालन पोषण यानाः ब्वलंकल। नामाकरण याःबलय् नं थ्व मचां हिंसा कर्म मयायेमा धकाः अहिंसक धकाः नां छुनाबिल। मचा कथनं उमेर जाया वसेंलि ब्राह्मणं बिचाः यात, थ्वयात जिं शास्त्र विद्या सय्केगुलिइ स्यनेगुलिइ स्वयाः नं तापाक गुरुकुलय् छ्वयाः विद्या ब्वंके छ्वयेगु उत्तम जुइ। थुकथं थ्वं विद्या सय्केगुलिइ कुतः याःसा सज्जनपिनिगु संगत नं जुइ, जाति व परया अभिमान नं बढे जुइ मखु। थुलि मतिइ तयाः वयात शिल्प विद्या स्यनेगु निंतिं तक्षशिलाय् छ्वयाबिल। अहिंसक अन दिसा प्रमुख आचार्यथाय् वनाः धमन्तेवासिक जुयाः गुरुया सेवा चाकरी यानाः गुरुयाके विश्वास यानाः विद्या ब्वन। अहिंसक कुमार व्रत सम्पन्न, आज्ञाकारी, प्रिय आचार व प्रिय बारीम्ह मचा जूगुलिं गुरुया तसकं प्रियम्ह शिष्य जुल। अहिंसकया व्यवहारं प्रसन्नम्ह गुरुं वयात अति स्नेहपूर्वक थःया काय्मचा समानं नाना प्रकारया शिल्प विद्या स्यनेकने यात। मेमेपिं स्वयाः तीक्ष्ण बुद्धि दुम्ह जुयाः मेमेपिं सुनानं छुकिसं नं वयात क्वतले मफुत। उकिं इमिसं वयात सह मयात। छन्हु इमिसं थःथः मुनाः सल्लाह यात, अहिंसकयात छु यानाः गुरु नाप फायेगु? थ्व वसांनिसें झीत गुरुं न्हापा थें स्यनेकने नं बांलाक मयाः, झीत गुरुया सेवा यायेगु मौका नं मब्यू। झी सकसिया पुचलय् व छम्ह जक गुरुया यःम्ह जुल। थ्वयात मूर्ख धाये धाःसां झीपिं स्वयाः थ्व हे प्रज्ञावान जू। अस्यः धायेत नं याये माक्व ज्या इलय् हे पूवंकाः यानाबीम्हय्सित गथे ज्याखुँ धायेगु? कुजा धायेत नं उच्च ब्राह्मण कुलम्ह जुयाः धाये मज्यू। थ्वयात आः छु यायेगु? उबलय् छम्हय्सिं धाल, मित्रपिं, अहिंसकयात मेमेगु उपायनं गुरु नाप फाये फइ मखु। धात्थें गुरु नाप फायेगु खःसा जिके छगू उपाय दु। व छु धाःसा थ्वं गुरुमां नाप बांमलाःगु सम्पर्क तल धकाः चुकलि याःसा जक थ्वयात गुरु नाप फायाः थ्वयात नष्ट याये फइ। छाय्धाःसा थ्व गुरुपिनि सकसिया यःम्ह जुयाः दक्वभनं दुथ्याःम्ह नं खः। थुकथं चुकलि यायेबलय् पत्याः जुइथाय् नं दु। तर थ्व खँ झी मध्ये सुनानं सुयातं छुं धाल धाःसा वयात झीसं बाकि तयेगु मखु। थुकथं निश्चय याये धुनेवं इपिं स्वथः जुयाः न्हापां छथः गुरुथाय् वनाः वन्दना यानाः दनाच्वन। गुरुं छाय् धकाः न्यनेवं इमिसं धाल, भो गुरु, थ्व छेँय् छगू खँ जुयाच्वंगु दु। व छु धाःसा गुरुया साफ विश्वासी जुयाच्वंम्ह अहिंसकं गुरुयात विश्वासघात यानाः गुरुया अन्तःपुर दूषित यानाच्वंगु दु। गुरुं इमिगु खँ न्यने मात्रं तं पिकयाः इमित ब्वःबियाः धाल, चाण्डाल, छिपिं थथें पिहां हुँ। छिपिं अहिंसक व जितः फायेत चुकलि याः वःपिं खः, पिहां हुँ। इपिं छ्यं क्वछुकाः लिहां वल। हानं मेगु पुचः वनाः गुरुयात अथे हे धाः वन। इमित नं अथे हे हक्काः छ्वयाहल। हानं स्वंगूगु पुचः वनाः धाल, भो गुरु, जिपिं छःपिनि शिष्य खः। छःपिनिगु आश्रमय् दूषित जुइकाः जिपिं सुम्क च्वनाच्वनेगु धर्म मखु। यदि जिमिगु खँ पत्याः मजूसा परीक्षा यानाः स्वयाबिज्याहुँ। शिष्यपिं स्वंगू पुचलं वयाः परीक्षा यानाः स्व धकाः धाःवसेंलि आचार्यं परीक्षा यानाः स्वयेगु मतिइ तयाः स्वयाः यंकूगु अवस्थाय् न्हापांनिसें विश्वास यानाच्वंम्ह जुयाः अन्तःपुरय् दुने पिने थः स्त्रीपिं नाप स्नेहपूर्वक खँ ल्हाना जुइगुयात, ज्या याना जुइगुयात अःखतं थुइकाः मबीकथं संसर्ग दु थें ताल। अले शिष्यपिनिगु खँ पत्याः जुयाः तं पिकयाः थ्वयात स्याये स्याये धकाः मतिइ तल। हानं मतिइ वन, जिं थ्व अहिंसकयात स्यात धाःसा लोकं जितः निन्दा याइ। दिसा प्रमुख आचार्यथाय् विद्या ब्वं वःपिन्त दोष तयाः स्याना छ्वये धकाः जिथाय् सुं विद्या ब्वं वइ मखु। थुकथं जिगु लाभ सत्कार नष्ट जुइ। थुलि मतिइ लुइकाः वं बिचाः यात। थ्वयात मेमेगु अमूल्य मन्त्र विद्या बीगु व गुरु दक्षिणाय् त्वःतयाः द्वःछि मनूया च्वलापतिं ज्वनाः वा धकाः धाये। थ्व खँ न्यनाः वं मनूया च्वलापतिया निंतिं मनूत स्याः वनी। अले छम्हस्यां मखु छम्हस्यां थ्वयात स्याः हे स्याइ। थुलि निश्चय यानाः वं अहिंसकयात सःताः धाल, तात अहिंसक, छं जितः गुगु सेवा याःगु खः, उकिं जि तसकं लय्ताः। आः छंगु विद्या नं प्रायः पूर्ण जुइ धुंकल। छ जातय् नं उच्चम्ह खः, उकिं छन्त मेमेपिन्त स्वयाः अधिक अमूल्य जुयाच्वंगु मन्त्र विद्या नं स्यनाबीगु बिचाः दु। तर उगु मन्त्र विद्या स्यनेत छगू तःधंगु पुजा याये माःगु दु। उगु पुजा समाप्त जुइवं छन्त उगु मन्त्र विधान स्यनाबी। हानं छंगुपाखें गुरु दक्षिणा नं पूर्ण जुइ। अहिंसकं उगु पुजायात छु छु माः धकाः न्यनेवं गुरुं धाल, द्वःछि मनूया च्वलापतिं माः। अहिंसकं धाल, आचार्य, जि अहिंसक कुलय् जन्म जुयाम्ह, थ्व ज्या गथे याये फइ? गुरुं धाल, अथे जूसा छं गुरु दक्षिणा मबीकं छंगु विद्याया फल नं दइ मखु। गुरुया वचन न्यनाः न्हापांनिसें गुरुयाके विश्वास तयाः सेवा यानाच्वंम्ह जुयाः गुरुया वचनय् विश्वास तयाः तःधंगु मन्त्र सिद्धि प्राप्त यायेगु व गुरु दक्षिणा पूर्ण यायेगु निंतिं न्यागू प्रकारया सशास्त्र धारण यानाः आचार्ययात वन्दना यानाः नरघातक यायेत जंगलपाखे स्वयाः वन। वं जंगलय् दुहां वनेथाय् जंगलय् दतुइ, जंगलं पिहां वनेथाय् सुलाः सुलाः नापलाक मनूत ज्वनाः स्याइगु। परन्तु वस्त्र धन सम्पत्ति छुं काइगु मखु, केवल छम्ह मनू स्यात कि वइगु च्वलापतिं ध्यना काइगु। थुगु रूपं च्वलापतिं मुंका तःथाय् छुं नयाः झंगलं नयाः पतिं तनावनीगु जुल। थ्व खँ सीवं वं पतिं माः हानाः क्वखाया जुइगु जुल। उबलय्‌निसें मनुष्यपिन्सं वइत अंगुलिमाल धइगु नामं म्हसीगु जुल। व उगु नामं हे प्रसिद्ध जुल। थुगु रूपं अंगुलिमालं नापलाकसित ज्वंज्वं स्यास्यां पतिं त्वाःल्हाल्हां माः हानाः क्वखाया जूगुलिं उगु जंगलय् सिकाः वनीपिं, घाँय्‌काः वनीपिं सुं हे वने छाःगु मखुत। लिपा जंगलय् सुं मवंसेंलि चान्हय् गामय् वयाः खापा धिनाः प्यंकाः खापा चाय्‌काः द्यनाच्वंपिं मिसा मिजंपिन्त स्यानाः च्वलापतिं ध्यना यंकीगु जुल। गामय् च्वंपिं मनूत मुनाः अंगुलिमालयात ज्वन धकाः मुनाः लिउ वंसां न्ह्यपंसां थःगु तरवार चाःहिकाः ब्वाँय् वनीबलय् सुं हे तिके जुयाच्वने फुगु मखु। सुनानं लिलाके फुगु नं मखु। थथे जूगुलिं गामय् च्वंपिं ग्यानाः ततःधंगु गामय् च्वं वन। अन नं अथे जुसेंलि उगु निगमय् च्वंपिं नं ग्यानाः जनपदय् च्वं वन। जनपदं नं दनाः नगरय् च्वं वन। स्वंगू योजन तकया मनूत छेँ त्वःताः थः स्त्री परिवारपिं ब्वनाः श्रावस्तीया प्यखें देराय् च्वं वन। छन्हु इपिं फुक्क मुनाः राजद्वारय् वनाः कोलाहल जुइक शब्द पिकयाः हालाच्वन। जुजुं इमिगु कोलाहल शब्द तायाः छाय् छु खँ धकाः न्यंबलय् इमिसं बिन्ति यात, महाराज, छःपिंगु राज्यय् अंगुलिमाल धइम्ह डाकु छम्ह उत्पन्न जुल। वं गां दक्व हे विनाश याये धुंकल, गां फुक्क शून्य जुइ धुंकल, अथे हे निगम अनिगम जुइ धुंकल, जनपद नं अजनपद जुइ धुंकल। वं मनूत स्यास्यां पतिं ध्यंध्यं माः हानाः क्वखाया जुइगु महाराज, वइत रोके यानाबिज्याहुँ। जुजुं इमिगु खँ न्यनाः धाल, प्रजागण, थ्व खँ जिं न्हापा हे स्यूगु जूसा छिमित थुलि दुःख जुइ मखुगु खः। आः जिं सिल, छिमिसं छुं धन्दा काये म्वाःल। छिपिं याउँक च्वँ, जिं बब्बलाःपिं शूरवीरपिं सैन्यपिं छ्वयाः अंगुलिमालयात ज्वंके छ्वयेगु जुल। थ्व खँ न्यनाः जनतापिं सन्तुष्ट जुयाः लिहां वल। थ्व हे खँया ल्यूल्यू अंगुलिमालया मां मन्तानी ब्राह्मणीं नं अंगुलिमाल धइम्ह थः हे काय् अहिंसक धकाः सिल। थः काय्‌यात राजपुरुषपिन्सं ज्वना हइगु, कुनीगु, स्याइगु, पालीगु धइगु बिचारं वं ब्राह्मणयात धाल, भो ब्राह्मण, छःपिं बिज्यानाः काय्‌यात ह्यय्‌काः ब्वना हयाबिज्याहुँ। परन्तु ब्राह्मणं थ्व खँ स्वीकार मयाः। मातृममतां विह्वलम्ह ब्राह्मणीं थः भाःतं गंगु तक नं वास्ता मयासें जि काय्‌यात सैन्यतय्‌सं ज्वनीगु, दाइगु, स्याइगु जिं स्वयाच्वने मफु धाधां गंक गंक हे अंगुलिमाल च्वनाच्वंगु जंगलपाखे ब्वाँय् वन। अंगुलिमाल दमन। उगु समय भगवान बुद्ध श्रावस्ती अनाथपिण्डक महाजनं दय्‌काबीगु जेतवनारामय् बिज्यानाच्वन। तथागतं पूर्वाह्न समय थौं जिगु उपदेश न्यनाः संसार दुःखं मुक्त जुइफुम्ह प्राणी सु दु धकाः महाकरुणा समापत्ति ध्यानं स्वया बिज्याःबलय् गुरुयाके विश्वास तयाः महामन्त्र सिद्ध यायेगु व गुरु दक्षिणाया निंतिं नरसंहार यानाच्वंम्ह अंगुलिमालयात खंका बिज्यात। थुखे मन्तानी ब्राह्मणी पुत्र स्नेह व्याकुल जुयाः काय्‌यात ब्वना हये धकाः जंगलपाखे वनाच्वंगुयात नं सीकाः बिचाः याना बिज्यात। यदि जि थौं अंगुलिमालयाथाय् मवन धाःसा अंगुलिमालं मातृ हत्या यानाः ताकाल तक दुःख भोग याये माःम्ह जुइ। हानं वयात छगू उपदेश बी मात्रं हे वइगु पुण्य सम्भारया पर्दा चालाः चतुरार्य सत्ययात अन हे थुइका काये फइ धइगु खंका बिज्यात। अले करुणाया खानि जुया बिज्याःम्ह, मनुष्यपिन्त दमन यायेगुलिइ अनुपम सारथी समान जुया बिज्याःम्ह तथागतं श्रावस्तीइ भिक्षाटन यानाः अनं थः याकःचा अंगुलिमाल च्वनाच्वंगु जंगलपाखे स्वया बिज्यात। लँय् जूपिं व गामय् च्वंपिं मनूतय्सं तथागत उगु जंगलय् स्वयाः याकःचा बिज्यानाच्वंगु खनाः नमस्कार यानाः धाल, भगवान, थुगु लँपुं गन बिज्यायेत्यना? अन जंगलय् भयंकरम्ह अंगुलिमाल धइम्ह दाखुँ च्वनाच्वंगु दु। वं खंकिं मनूत स्वयातं बाकि तइ मखु, वइत ज्वने धकाः मनूत 20म्ह, 30म्ह, 40म्ह, 50म्ह मुना वंसां वइगु हे ल्हातय् लाइगु। वइत सुनानं हे छुं हे याये फुगु मखु। उकिं छपिं थुगु लँपुं बिज्याये मते। भगवानं इमिसं धाःगु खँ ताःसां उकियात छुं हे लिसः मब्यूसे न्ह्याः बिज्यात। वनाः अंगुलिमाल व ब्राह्मणीया बिचय् लाक्क इरोथिरो यानाः बिज्यानाच्वन। अंगुलिमालं लाय्‌लाय् बुबुं बन थ्वक्क हाला वइच्वंम्ह मिसायात तापाकंनिसें खंकाः बिचाः यात। जिगु ज्या सिद्ध यायेत आः निपतिं जक मानि। उकिं हुं वंम्ह मिसायात हे स्यानाः थःगु ज्या पूवंकाः गुरु दक्षिणा सम्पूर्ण यानाः अमूल्यगु मन्त्र कयाः मां अबुयाथाय् वने धइगु मतिइ तयाः थः सुलाच्वनाच्वनागु थासं ढाल तरवार कयाः धनुषय् तीर छायाः वेगं ब्वाँय् वल। उगु समय तथागत बिचय् बिज्यानाच्वंगु खनाः झसंक वंकाः आश्चर्यपूर्वक वं बिचाः यात, ओहो, थ्व लँपुइ 10म्ह, 20म्ह, 30म्ह, 40म्ह, 50म्ह तक मनूत मुना वइबलय् हे जिगु ल्हातं बचय् जुयावने मफु। थौं थ्व श्रमण याकःचा मानव जितः हेपय् याये थें वयाच्वन। उकिं जिं आः व मिसायात मखु, थ्व हे श्रमणयात स्यानाः पतिं ध्यना काये धकाः मतिइ तयाः तरवार ज्वनाः तथागतपाखे स्वयाः ब्वाँय् वल। तथागतं नं थःगु ऋद्धिया बलं अंगुलिमालं लिलाके मफय्क भूमि ल्वाकःबुकः यानाः बिज्यात। अंगुलिमालं वेगं ब्वाँय् वलं नं साधारण रूपं बिज्यानाच्वंम्ह तथागतयात लिलाके मफयाः फुं फुं मिंकाः त्यानुकाः कतु गंकाः क्लान्त जुइकाच्वन। अले वं बिचाः यात, आश्चर्य खः, अद्भुत खः। जिं न्हापा ब्वाँय् वनाच्वंम्ह किसियात हे लिलाके फु, सलयात, रथयात, मृगयात लिलाकाः ज्वने फु। तर थौं बुलुं वनाच्वंम्ह थ्व श्रामणयात थःके दक्व बल वेग पिकयाः ब्वाँय् वयाः हे लिलाके मफु धकाः दनाः भगवानपाखे स्वयाः धाल, आसे, ए श्रमण, दिनाच्वँ। तथागतं धयाबिज्यात, अंगुलिमाल, जि जा दिनाच्वनागु दु, छ धकाः ब्वाँय् वनाच्वंम्ह। अंगुलिमालं मतिइ तल, थ्व शाक्यपुत्र श्रमण सत्यवादी सत्य प्रतिज्ञ जुइमाःगु, परन्तु थ्वं थः वनाच्वँच्वँ धयाच्वन कि जि दिनाच्वनागु दु। उकिं थ्वयाके छाय् मन्यनेगु धकाः अंगुलिमालं भगवानयाके न्यन, ए श्रमण, छ वनाच्वंम्हय्सित धाःसा दिनाच्वनागु दु धाल, जि दिनाच्वनाम्हय्सित धाःसा ब्वाँय् वनाच्वंम्ह धाल। उकिं हे श्रमण, छ गथे दिनाच्वंम्ह जुइ, जि गथे वनाच्वंम्ह जुइ, थ्व जिं छंके न्यनाच्वना, थुकिया लिसः ब्यु। तथागतं धयाबिज्यात, हे अंगुलिमाल, जि दक्व प्राणीपिंगु प्रतिहिंसा आदि दुराचर कर्म मयासें दण्ड त्वःते धुंम्ह जुयाः जि स्थिर जुयाच्वनाम्ह, दिनाच्वनाम्ह धयागु खः। छ जूसां प्राणीपिनिगु बिचय् संयम मदुम्ह जुयाः स्वर्ग नरक आदि चाचाः हिलेमाःगु ज्या यानाच्वंम्ह खः। उकिं छ अस्थिरम्ह, ब्वाँय् वनाच्वंम्ह धयागु खः धकाः अंगुलिमालयात न्वखंक आज्ञा जुयाबिज्यात। अले अंगुलिमालं मतिइ ध्वाक्क वंकाः न्हापायागु पुण्य सम्भार दुम्ह जुयाः मनं बिचाः यायां पश्चाताप यात। थपाय् थनं सारयुक्तगु गम्भीरगु धर्म धात्थें नं धारण यायेमाःगु धर्म खः। थज्याःगु सत्यासत्य म्हस्याः वइगु धर्मोपदेश बी सःम्ह साधारण मनुष्य खइ मखु। जितः लँपु द्वंकाः अत्याचार यानाच्वंगु खंकाः करुणा तयाः उपकार यायेत हे थन बिज्याःगु जुइ धकाः मतिइ लुइकाः पतिं माःगु ढाल तरवार धनुष तीर वांछ्वयाः तथागतया चरण कमलय् भ्वसुनाः प्रार्थना यात। जिं महर्षियात पुजा यायेत लिपा लात। जितः थुगु मांबौनय् श्रमण छलपोलया दर्शन लाभ जुल। जिं छःपिनिगु धर्मयुक्तगु गाथा न्यनाः आः जिं न्हापांनिसें यानाच्वनागु पाप कर्मयात त्वःतेगु जुल। भगवान, जितः क्षमा यानाबिज्याहुँ।